साथियो, अ'ऊं आं दीपू ते में बी कदें स्कूल जन्ना रेहा हा ते पढ़दा लिखदा रेहा हा। मेरा बी इक निक्का जेहा पर हसदा खेढदा परिवार हा। पर अज्ज मेरे परिवार गी कोह्दी नजर लग्गी गेई? अज्ज में इक्कला रेही गेदा। मेरा सारा परिवार कि'यां उज्जड़ी गेआ? अज्ज में तुसेंगी सनागा अपनी क्हानी। ते लओ जी, पेश ऐ मेरी क्हानी, यानी कि दीपू दी क्हानी। लओ जी, पेश ऐ मेरी क्हानी, यानी कि दीपू दी क्हानी। आओ सुनचै दीपू दी क्हानी, आओ सुनचै दीपू दी क्हानी। क्हानी दीपू ने आपूं सनानी, क्हानी दीपू ने आपूं सनानी। नशे च पेई गेआ दीपू साढ़ा, नशे च पेई गेआ दीपू साढ़ा। आओ दिक्खचै हाल नुहाड़ा, आओ दिक्खचै हाल नुहाड़ा, आओ दिक्खचै हाल नुहाड़ा, आओ दिक्खचै हाल नुहाड़ा, आओ दिक्खचै हाल नुहाड़ा। अज्ज में स्कूल छुट्टी मारनी ऐ। सारी ध्याड़ी कोई कम्म निं करना, बस इक्कै कम्म करना। पुच्छो केह्ड़ा? पंजाबी गाने लाने न डैक च, खु'ल्ली बाजा च, ते भंगड़े पाने न। पर ओह्दे बास्तै रिमोट बी चाहिदा। पैह्लें मिगी रिमोट दी कुंडी लब्भो। हां, लब्भी गेआ, लब्भी गेआ। चलो जी, नी लत्त टिंड पग्ग बल्लिए, कंध भंगड़े गड्डी दी टिक्की खोल के, नी लत्त टिंड पग्ग बल्लिए। गाना शैल ऐ भाई। दो पैग ला के लगदा ए सारा पिंड डंगरां दा। दो पैग ला के, दो पैग ला के लगदा ए सारा पिंड डंगरां दा। दो पैग ला के। ओ दीपू, ओ दीपू, मरी जानेआ, बंद कर इसी। साथियो, थुआढ़े सामनै दो गीत गाए गे न ते इस गीत च इक कामन चीज ही पैग। ते हून मिगी सनाओ, पैग शराब दा होंदा ऐ कि जां कोई चाह् चूह् दा होंदा ऐ? शराब दा। शराब दा होंदा ऐ। ते शराब माड़ी चीज ऐ कि शैल चीज ऐ? माड़ी चीज। माड़ी चीज ऐ। ते जेह्ड़े गीत असेंगी एह् सिक्ख मत देन कि शराबा पीयै तुस भांगड़े मारो, एह् बी बंद होने चाहिदे कि नेईं होने चाहिदे? बंद होने चाहिदे। बंद होने चाहिदे। ते जि'यां गै दीपू दी मां दीपू गी बोलग, "बंद कर इसी", तुसें बी जोर जोर दी बोलना, "बंद कर इसी।" क्या गलागे? बंद कर इसी। आओ रली मिलियै करचै। दो पैग ला के लगदा ए सारा पिंड डंगरां दा। दो पैग ला के। बंद कर इसी। बंद कर इसी। केह् नी मां, इक ते तूं मिगी जीन निं दिंदी। हां। तेरे कन्नै दे पर्दे फटी जाने न, फुल आवाज च गाने सुना करना ऐ। रुट्टी खाई लै पैह्लें, फ्ही सुनदे र'वेआं गाने। ओ, में निं खानी रुट्टी राटी। हां। लै, मेरा सोना पुत्तर, पैह्लें रुट्टी खाई लै। ओए, एह् केह् बनाए दा ई आलू? रोजा दे आलू? में निं खाने खूने, सुट्ट बाह्र इसी। मरी जाने आ, खाने ते खा, नेईं खाने ते नेईं खा। ना कोई कम्म, ना काज, उप्परा थालियां मारदे छंडी छंडियै। में चली आं सेठ दे घर कम्म करन, खानी होग ते खायां। ओ जा बाह्र, खलासी कर। ओए, इक ते मां मेरी दी समझ निं आंदी मिगी, इ'न्नै कोई सब्जी बनानी गै निं होंदी। जे कुतै बनाई बी ओड़े, केह् बनांदी? आलू। ओ, आलू बी कोई खाने आह्ली चीज ऐ? आलू, आलू, आलू खाई खाई मन खुरक पेई गेदी मेरे। हां। ओ दीपू, दीपू, मां बे घर आई जानी। ओ कौन ऐ? अ'ऊं तेरा मित्र गोलू। ओ गोलू, ओ मिगी सनोचा दा ई आलू, आलू। ओह् लग्गी जा उद्धर। होर सना, केह् हाल चाल ऐ तेरा? हां, बस ठीक ऐ। ते केह् गल्ल? ते मूंह की ठीक निं लग्गा अज्ज? ओ यार, हून तेरे कोला केह् छपाना ऐ? तुगी पता में आलू उल्लू निं खंदा। ओ मेरी माऊ ने अज्ज परतियै आलू बनाई ओड़े दे ते में बी थाली मारी छंडियै बाह्र। बल्ले बल्ले, थाली छंडियै मारी? आहो। तू आलू निं खंदा? में निं खंदा खुंदा आलू उल्लू। रोजा तू मुर्गे खन्ना ना? मुर्गे? चल, मुर्गे बी खाई लैना, पर करां केह्? खीसा खाल्ली पेदे। अच्छा, जनाब, उं'दे कोल पैसे खत्म होई गेदे? हां यार, पैसे मुक्की गेदे माए। तेरियां तजोरियां भरोची दियां होंदियां। ओ आहो भरावा, कर लै बेइज्जती तू बी, सारे करदे, तू बी कर लै। यार, तेरी बेइज्जती होई निं सकदी। हैं? आहो। मेरी बेइज्जती होई निं सकदी? ना। सच्चे? ओह् कैह्ली भला? बेइज्जती तां ओह्दी होंदी ऐ जिंदी कोई इज्जत होंदी ऐ। मेरी कोई इज्जत है नहीं? मेरी कोई इज्जत है नहीं है? बड़ी इज्जत है। हून ते तुगी छड्डी ओड़ना, दोबारा इ'यां बोलेआ ते तूं पुट्टियै ते रोड़ी ओड़नी अक्का जी। चल कोई निं यार, अपना मित्र ऐ तू। चल अज्ज तेरा मूड ठीक करचै, इक नमीं जगह चलचै। तू मेरा मूड ठीक करगा? हां। ओह् कि'यां? चल पैग लान्ने आं। पैग? आहो। ओ यार, पैग दा ते मेरा बी बड़ा मूड ऐ, पर करां केह्, रपेआ कोल कोई बी निं हो। यार, अपने मित्र होंदे, पैसे टेंशन लेना। हैं? में निं, पार्टी अज्ज मेरे पासों। अज्ज? हां। अज्ज पैग तू लवागा? हां। पक्का? पक्का। सोह् लै नी सच्च? सोह् लै नी सच्च। ते चल फिर चलचै। पीनी आ, पीनी आ, दारू पीनी आ। ओ अज्ज मिगी निं रोके, दारू पीनी आ। इक सेठ हा, इक सेठ। हा, जेह्दा बड्डा पेट हा, केह् हा उसदा नांऽ? हां, ओह्दा नांऽ हा सेठ पैसा राम। ओह् सारा दिन पैसा पैसा करदा रैंह्दा हा। इक सेठ हा, जेह्दा बड्डा पेट हा। प्यारे ते खंड मिट्ठे दर्शको, एह् सेठ पैसा राम उ'ऐ सेठ ऐ जेह्दे घर दीपू दी मां कम्म करने जंदी ऐ। अ'ऊं आं सेठ पैसा राम, ते पैसा कमाना मेरा कम्म। अज्ज सूरज किश सवेल्लै सिरा चढ़ी आया, जां अ'ऊं चिरा उट्ठेआ। ओहो, रातीं मती होई गेदी ही ते भन्न लग्गी गेदा, तां गै चिरा उठोआ। चलो, बुरश बुरश करी लैन्ने आं ते फ्ही पूजा बी करनी ऐ। पर टैम ते मता होई गेआ ते कम्म करने आह्ली अजें आई गै नेईं। चलो, कोई गल्ल निं, आई लैन देओ, खबर लैन्ने आं नुहाड़ी। टिंग टोंग। आई जा, आई जा, अंदर आई जा। सेठ जी, नमस्ते। नमस्ते? केह्ड़े नमस्ते? बड्डलै आह्ले जां शामीं आह्ले? कुत्थै ही तूं? सेठ जी, घर परौह्ने आई गेदे हे, उ'नेंगी लंघान गेदी ही ते चिर होई गेआ। तुं'दे लोकें दा इ'यै स्यापा, कदें कोई परौह्ना आई जंदा, कदें कोई बमार होई जंदा। तुकी तनखाह् देना अ'ऊं स्हाब करियै। कन्नै गल्ल सुन मेरी, बाथरूम जाइयै कपड़े धो ते पोचा बी मारने। पोचा ऐ नेहा मारेआं, मेरी बुच्ची लब्भनी चाहिदी नुहाड़े च। थोह्ड़ी अग्गें हो। ठीक ऐ सेठ जी। चलो, हून न्हाई न्हूई बी लैन्ने आं। ओ ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए, गाना आए ना आए, गाना चाहिए। 15-20 दिनें बाद न्हाई बी लैना चाहिदा। चलो, न्हाई न्हूई लैता, हून पूजा करी लैन्ने आं। ओम जय पैसा पैसा पैसा। जय माता दी, जय माता दी। हे लक्ष्मी माता, सुख शांति ते बड़ी ऐ मेरे घर, पर मिकी निं चाहिदी, मिकी चाहिदा पैसा। पैसा, हे माता, मिकी पैसे देई ओड़ेआ, करोड़पति बनाई ओड़ेआ माता। 1000 रपेऽ चाढ़गा? नेईं, नेईं, नेईं माता, 21 रपेऽ चाढ़गा। चलो, कोई गल्ल निं, हून पैसे बाद च चाढ़गा, इसलै त्रौंका गै देई लैन्ना गंगा जले आं। ओम त्र्यंबकम जलामहे सुगंधि पुष्टि वर्धनम। ओम त्र्यंबकम जलाम। ओए, ए माए, केह् कीता तूं? मेरी लक्ष्मी नसाई ओड़ी। सेठ जी, केह् होआ? केह् होना? मिगी केह् होना? तूं मेरी लक्ष्मी नसाई ओड़ी। ओ माए, केह् कीता? सेठ जी, गल्ल ते सनाओ, होआ केह् ऐ? गल्ल केह् होना? तूं मंदर आइयै मेरी पूजा, मंदर भ्रष्ट करी ओड़ेआ। चल, दफा हो, बाहर हो। सेठ जी, माफ करेओ, गलती कन्नै आई गेई ही। तूं केह् लैने आई ही इत्थै? सेठ जी, भुक्ख ही लग्गी दी, में सोचेआ पुच्छी लैंग किश बने दा ऐ। भुक्ख, भुक्ख, भुक्ख। तुसें गरीब लोकें पूरी दुनिया दा नाज खाई ओड़ेआ, फ्ही बी तुं'दी भुक्ख निं गेई। पूरी दुनिया दा नाज खाइयै बी थुआढ़ी भुक्ख निं गेई। कन्नै गल्ल सुना, एह् पूजा रूम ऐ जां तुकी रसोऽ लब्भा दी ऐ, जेह्ड़ी तूं रुट्टी मंगने इत्थै आई? चल, कोई दिन्ना तुकी अ'ऊं रुट्टी। तूं लफाफा लफूफा आह्न, कोई टिफन टुफन आह्ने दा? नेईं सेठ जी, लफाफे पाई देई ओड़ो। तुसें गरीब लोकें दा इ'यै चोचला ऐ, तुसें सिर्फ लफाफे चाहिदे। तुं'दी बजह नै सरकार अज्ज लफाफे बंद करने बिच नाकाम होआ करदी ऐ। कोई गल्ल निं, में इमरजेंसी आस्तै किश लफाफे रक्खे होंदे। माता, तूं निं जाना, अ'ऊं गंगे जले चौंका देई लैगा। एह् लै, हत्थ कर अग्गें, पैर पिच्छें, फड़। एह् लै। सेठ जी, सेठ जी। केह् गल्ल ऐ? सेठ जी, रुट्टी ते देई ओड़ी, मिगी थोह्ड़े हारे पैसे दी जरूरत ही, में डाक्टर कोल जाना ऐ दस्सन। पैसे? तूं मड़ी लग्गी ही मिगी टैक करान। पैसे? किन्नी तनखाह् ऐ तेरी? सेठ जी, 1500। 1500। बोलने बिच गै दिक्खो किन्ना ऐ, 1500। सेठ पैसा राम दा दिल दिक्खो किन्ना बड्डा ऐ, तुगी इन्ने हारे कम्में 1500 रपेआ तनखाह् दिंदा। कन्नै गल्ल सना मिगी तूं, जेह्ड़ी पिच्छें तूं लेट औंदी रेही, कुत्थै ही तूं? सेठ जी, मेरा मुड़ा हा बमार होई गेदा। ते नुहाड़े शा पैह्लें जेह्ड़ियां मारियां त्रै छुट्टियां, ओह्? सेठ जी, में ही होई गेदी बमार। पैसा राम ने इत्थै मुफ्ते दा हस्पताल खोह्ल्ले दा, थोह्ड़े गरीब लोकें आस्तै। कन्नै गल्ल सुन मेरी, कुल मलाइयै तेरे बंदे कट्टी कटाइयै 1200 रपेऽ। ते ओह् तुकी थ्होने कुसलै? जिसलै मैडम होर औन। मैडम होर गेदियां तीर्थ यात्रा करने, रब्ब दा नांऽ लैने। समझी गल्ल? गल्ल आई समझ मेरी? सेठ जी, थोह्ड़े ते देई ओड़ो। सेठ जी, आखदे न, मेह्नत करी चलो ते मेह्नत दा फल निं मंगो। पर जेह्ड़ा इंसान पूरा दिन मेह्नत करै ते जिसलै उसगी उसदी मेह्नत दा फल निं लभदा ऐ, ते ओह्दे पर केह् गुजरदी ऐ, केह् गुजरदी ऐ। यार दीपू, अज्ज ठेके पर ठंड बड़ी यार। ओह् ठंड? आहो। एह् केह् आंदा हा लाल बड़ी? दो घुट्ट अंदर जंदे, ठंड होई जानी सूं में अंदर। पता केह् आखदे न इसी? बड़ी धुप्पा ऐ। सड़ी धुप्पा ऐ। केह् मतलब होंदा एह्दा? एह्दा मतलब होंदा डिग्गी जाओ, मरी जाओ ते बर्बाद होई जाओ। यार, अज्ज बर्बाद निं होना ऐ, अज्ज आबाद होना, फिर आजाद होई जाना। आजाद होना? हां। चल फिर लाचै। बोल, चल। बस, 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 अज्ज में थोह्ड़ी पीनी ऐ। ओ तूं? हां। कुलदीप, थोह्ड़ी पीनी ऐ। फोन पकड़ लै। बुआ, तूं ते पूरी बोतल टप्पी जाना। हट यार, हट। ओए, अग्गें निं पता, में इक दिन नमीं चीज आंदी ऐ। नमीं चीज आंदी? हां। चल गया। ओ काला क्या पौना डंगरा, रुक, पैह्लें पैग गै लोआ, दस्स। रुकी जा, रुकी जा। अज्ज में बी तुगी इक नमीं चीज दस्सना। केह्? एह् मेरी गलासी, हां। एह् तेरी गलासी। हां। बल्ली च टक्कर लाया, जोड़ी निं, दूजी होंदी ऐ। ठीक। ते कुर्सियां। कुर्सियां? ओए, इत्थै कुर्सियां। ओ, तुगी इन्ना बी निं पता? जिसलै बड्डे बड्डे लोक पैग लांदे ना, ते ओह् फिर इ'यां टक्कर मारदे, केह् बोलदे न? केह् बोलदे? उस इ'नें केह् बोलदे न? केह् बोलदे न? चीयर्स। ते चीयर्स साढ़ी भाशा च केह् आखदे न? कुर्सियां। उस इ'नेंगी केह् आखदे न? कुर्सियां। कुर्सियां। यार गोलू, हां। एह् ते कौड़ी बड़ी ऐ यार। अगर कदें मिट्ठी होंदी ना, में घर फैक्टरियां लाई लैनियां, फैक्टरियां। आहो, तूं लाई लैनियां फैक्टरियां, बड्डा तूं अंबानी दा पुत्तर। पैग तूं मेरे पैसा लाना ना। चल कोई गल्ल निं, दुनिया सारी जेह्ड़ी नमीं चीज आंदी, ओह् दस्स, दस्स। रुक, रुक। भैया, 5 नंबर दा ही ऐ। एह् देख। ओए, एह् केह् ऐ, टीका? ओह् तूं कुतै डाक्टर निं ना बनी गेदा? गोलू नाई सुनेआ हा में, ते गोलू डाक्टर बी बनी गेदा। 2087, 2087। रुक। एह् देख। एह् केह् ऐ? एह् चिट्टा बोलदे इसी, चिट्टा। चिट्टा? हां। ना नीला, ना काला, ना पीला। नशा होंदा, नशा। नशा होंदा? हां। इसी कि'यां करदे न? एह् इ'यां भरदे इसी टीके नै, फ्ही लांदे न। हां, में लाना, मेरे दर्द होंदी आ। मोआ इत्थै लांदे। कुत्थै लांदे न? इसी बाहीं च लांदे, नाड़ी। हां। एह् इ'यां लांदे नी, इ'यां करदे। एह् इ'यां लांदे। हून एह् लै, तूं ला हून। हां। जे दर्द होई ते कोई रोग निं आ। कोई निं। इत्थै लाना, इत्थै लाना। हां। एह् पैह्लें भर। इक इक फोटो बी लाई बिच च। हां। Mix, mix. Video का फोटो। फोटो ही ना ला। ते हत्थ लाइयै दस्स। एह् इ'यां नाड़ी ऐ नी, इत्थै ला। हां। साथियो, साढ़े अपने ही समाज दे अपने बच्चे, एह् कोई बखले निं हैन। साथियो, नशा करने आह्ले साढ़े दुश्मन निं हैन। साथियो, साढ़े समाज दे अपने बच्चे नशा करा दे न। क्या साढ़ा फर्ज नेईं बनदा इ'नेंगी ठाकना? अज्ज अगर कोई थुआढ़ा गुआंढी नशा करा दा ऐ, कल गी थुआढ़ा अपना बच्चा बी करग। ते साढ़े पूरे समाज दी जिम्मेवारी बनदी ऐ कि उ'नेंगी रोकना। ते जि'यां गै दीपू नशा करग, तुस जोर जोर दी बोलेओ, "बंद कर इसी।" एह् दीपू ला इसी। बोलो। बंद कर इसी। बंद कर इसी। गोलू। हां। एह् कुत्थै आ? सुर्ग दे च। एह् पक्खी झोला, एह् बड़ियां पक्खी झोला। नारा, नारा। इक होर लाई लै। ओ नेईं, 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 नेईं। हां, इक होर। पैह्ली बारी इक ही लाना होंदा, एह् ओवरडोज होई जंदी। एह् हून अगला कदूं लाना? पी लैओ, ते निं लैंदे। तेरी मम्मी ने आई जाना, नेईं तां असें सुर्ग दे दस्सी ना। सर गया। ओ दीपू, बे मरी जाने, तूं अज्ज फ्ही नशा करियै उठी आया ऐ। इस जागतै मिगी बड़ा तंग कीते दा ऐ, रोज रोज नशे करियै उठी औंदा ऐ। दफा होई जा इत्थां, दफा होई जा इत्थां, मेरे घर मुड़ियै निं आयां। शकल निं दस्सेआं मिगी परतियै अपनी, दफा हो इत्थां। घरा मेरा मारेआ। जा, तेरा दीपू चले, तू शकल निं लब्भा दे। चल। ओ दीपू, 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 गल्ल सुनेआं। इन्नी हारी गल्ल गलाई ते चली गेआ। अ'ऊं बी केह् करां? पैह्लें एह्दा प्यो मरी गेआ नशे करी करी, हून एह् बी नशे च गिज्झी गेआ। मेरा इक इक पुत्तर हा, में आखेआ कुतै पढ़ी लिखी जाग, शैल कम्म करग, पर एह् बी नशे च गिज्झी गेआ। हे परमात्मा, तुगी बी साढ़े गरीबें दा घर लभदा नशा पाने च। दीपू! दीपू! इसी पता मेरी मां बमार ऐ, कोई कम्म गै करी ओड़ै। दीपू! दीपू, पानी दा घुट्ट पलैयां, मेरा गला सुक्की गेआ। दीपू! ओ दीपू! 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 ए मां, ओ मां, कुत्थै ऐ तूं? ए, भुक्ख बड़ी लग्गी दी ऐ, रुट्टी पाई दे। ओ कुत्थै ऐ? मम्मी, मम्मी कुत्थै ऐ? मम्मी, तूं इत्थै सुत्ती दी ऐ? चल उठ, भुक्ख लग्गी दी, खट्टा पर निं सौन होंदा। चल उठ, भुक्ख लग्गी दी मिगी, चल रुट्टी पाई दे। चल उठ, में ठुआलना तुगी। मम्मी, मम्मी, मम्मी उठ, केह् होआ? मम्मी! अल्लाह का, मेरी मम्मी मरी गई है। अल्लाह का, मेरी मम्मी मरी गई है। अम्मा उठ, अम्मा उठ रे, अम्मा उठ। ओ मैं सारे नशे छड्डी ओड़गा। अम्मा, मैं तेरी हर इक गल्ल मनगा। ओ मम्मी उठ, ओ इक बारी मिगी माफ करी ओड़। अम्मा, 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 अम्मा। मां होंदी ऐ मां बे दुनिया वालेओ, ओ मां रब दा नां बे दुनिया वालेओ। मां बिना जग घुप्प न्हेरा, सुन्ना दिसदा चार चुफेरा। मां बिना जग घुप्प न्हेरा, सुन्ना दिसदा चार चुफेरा। बच्चेआं दा दुख मां ना सैंह्दी, गिल्ली थां ते आप ऐ पैंदी। ओ पौंदी सुक्की थां बे दुनिया वालेओ, मां ऐ रब दा नां बे दुनिया वालेओ। साथियो, एह् जेह्ड़ा नाटक अज्ज तुं'दे सामनै पेश कीता ऐ, एह् कीता ऐ डोगरी डिपार्टमेंट दे एमए दे सैकंड सेमेस्टर दे विद्यार्थियें ने। ते एह् नाटक लिखे दा ऐ एडवोकेट धीरज बिस्मल होरें। ते एह् नाटक रंजू देवी दी डायरेक्शन च खेढेआ गेआ ऐ। एह्दा मेन मकसद इ'यै गै हा कि अस तुसें गी नशे दे बारे च जागरूक करचै, क्योंकि जित्थूं तक मिगी जानकारी ऐ ते मिगी इन्ना पता ऐ, साढ़े यूनिवर्सिटी च नशा चला करदा ऐ। ते इ'यै कोशिश ऐ साढ़ी कि इसी दूर करचै। ते एह् करदे न, किश मुड़े हैन जेह्ड़े नशा लेइयै आंदे न, पैह्ली बारी फ्री गै करांदे न, पैह्ली बारी कुसै गी पैसे खर्चने दी जरूरत नेईं पौंदी। पैह्ली बारी इ'नें फ्री गै कराने होंदे न, फिर अपने पल्ले करने पौंदे न। पर जेह्ड़ा साढ़ा डोगरी डिपार्टमेंट ऐ, मेरी रिसर्च दे मताबक इत्थै 0% नशा ऐ। ताड़ियां होनी चाहिदियां न। डोगरी डिपार्टमेंट च 0% नशा ऐ। ते अस चाह्न्ने आं जिन्ने बी डिपार्टमेंट हैन ते सारें च 0% नशा होए। जेह्ड़ी साढ़ी जम्मू यूनिवर्सिटी ऐ, एह् इक नशा मुक्त यूनिवर्सिटी बनी जा। ते साढ़े कोल कोई गलती होई दी ऐ जां कोई लफ्ज लग्गा ते माफ करेओ जे कोई गल्ल लग्गी माड़ी। जे नाटक बधिया लग्गा ते फिर ठोको ताड़ी।